अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन इकराम, हातिम का वाक़या तो आपने बारहा सुना होगा। हातिम एक बहुत ही नेक दिल और सखी इंसान थे। उनके बारे में बहुत सखावत के चर्चे थे, चारों तरफ उनकी सखावत का चर्चा था। मुल्क यमन का बादशाह, वो भी सखी था, बादशाह था, वो भी बहुत सखावत किया करता था। उसने सोचा कि हातिम का इतना चारों तरफ सखावत का चर्चा है, मेरा क्यों नहीं है। इस बात को लेकर के वो बड़ा परेशान रहता था। उसने तमाम लोगों को दावत दे दी। लोग आए, दावत खाते रहे, आते रहे, जाते रहे। कई रोज तक ये मामला चलता रहा। बादशाह ने अपने सिपाहियों को चारों तरफ फैला दिया और ये कह दिया कि अब लोगों से ज़रा पूछो कि हातिम के बारे में अब क्या कहते हैं ये लोग। सिपाहियों ने लोगों से पूछना शुरू कर दिया कि भाई हमारे बादशाह तो इतने अच्छे हैं, देखो इतने दिन से लंगर लुटा रहे हैं, वलीमा कर रहे हैं, लंगर खिला रहे हैं सबको, गरीबों को, मिस्कीनों को, हर तरीके के लोगों को सबको खिला पिला रहे हैं। तो हातिम का मुकाबला मेरे बादशाह से क्या हो सकता है। मेरा बादशाह तो हातिम से भी आगे निकल गया और सखावत में हातिम से भी ज़्यादा हो गए। लोग कहते हैं कि भाई तुम्हारे बादशाह बादशाहत में होकर के इतनी सखावत कर रहे हैं, हातिम तो एक नॉर्मल इंसान है, फिर भी उनकी सखावत का तुम्हारे बादशाह से कभी मुकाबला हो ही नहीं सकता है। हातिम हातिम है, उसका मुकाबला तुम्हारे बादशाह से नहीं हो सकता। इसी तरीके से लोगों का जवाब मिला। सारे सिपाही जाकर के बताए कि लोग तो ऐसा ऐसा कह रहे हैं। गुस्से में आ गया बादशाह, हुक्म दिया सिपाही को, जाओ और हातिम का सर लेकर आओ। मुझे हातिम का सर चाहिए, क्योंकि वो जब तक जिंदा रहेगा उसकी सखावत के आगे मेरी सखावत का कोई मसला ही नहीं बनेगा, कोई चर्चा नहीं होगा। घोड़ी भी हातिम की बड़ी फेमस थी, बड़ी मशहूर थी। उसने कहा घोड़ी भी साथ लाना है और हातिम का सर भी साथ लाना है। चल दिया सिपाही, चलते जा रहा है। कई दिनों की मुसाफत तय करके हातिम के गांव के करीब जब पहुंचा, इलाके के करीब जब पहुंचा, तो इत्तेफाक था उस दिन हातिम के यहाँ कोई मेहमान न था। और हातिम का ये मामूल था कि बगैर मेहमान के वो अपने दस्तरखान पे कभी खाना न खाते थे। ये सखावत का आलम। सोचने लगे आज कोई मेहमान नहीं है, तो ऐसा करता हूँ कि चलूँ देखूँ शायद कोई मुसाफिर मिल जाए, भटका मुसाफिर, जाता हुआ मुसाफिर, उसको ही ले आऊँ और अपना मेहमान बना लूँ और दस्तरखान पे उसको भी खाना खिलाऊँ और मैं भी खाऊँ। गए गांव के बाहर चौराहे पे, देखा तो वही शख्स, वही सिपाही जा रहा था। हातिम ने पूछा भाई आप मुसाफिर हैं? उसने कहा हाँ मैं मुसाफिर हूँ। सिपाही ने कहा तो आपने कहा कि ऐसा करो कि थोड़ी देर के लिए चलो आप हमारे यहाँ, मेरे मेहमान बन जाओ, आराम कर लें, आप कुछ खाना पीना है वो खा पी लें और फिर आप जहाँ जाना है चले जाना। वो सिपाही ने भी देखा इनका अखलाक, इनकी मोहब्बत भरी बातें, इनका अंदाज मोहब्बत भरा, तो सोचा कि ठीक है, अच्छा इंसान लग रहे हैं, चलो चलते हैं इन्हीं के यहाँ थोड़ी देर। वैसे भी शाम हो गई है, चलो यहीं इनके यहाँ आराम कर लेते हैं, खाना वाना भी खा लेंगे और उसके बाद भी अपने सफ़र पे चल देंगे। हातिम अपने घर ले जाते हैं, उन्हें पानी देते हैं, उन्होंने मुंह हाथ धोया, बिस्तर लगा दिया, बिस्तर पे बिठा दिया, कहा कि आप इस पे आराम फरमाएं, खाना बन जाए खा लें, उसके बाद फिर आप तशरीफ़ ले जाएं। बड़ी खिदमत, मेहमान नवाजी। वो शख्स बड़ा हैरान और परेशान हुआ सिपाही की इतनी मेहमान नवाजी, इतनी खिदमत, बड़े अच्छे इंसान हैं। हातिम ने सोचा आज कुछ है नहीं खाने को, क्योंकि वो नॉर्मल इंसान थे। हातिम कोई बादशाह न थे, न कोई अमीर व कबीर थे, वो एक नॉर्मल मिडिल क्लास के इंसान थे। लेकिन उनकी सखावत का आलम ये था, बहुत सखावत किया करते थे।
मामला ये हुआ कि अब क्या पकाया जाए, आज कुछ है नहीं घर में पकाने के लिए। तो उनके जहन में ये आया कि चलो आज कुछ नहीं है तो घोड़ी है, उसी को ज़िबा कर देते हैं और उसी को खाने में पेश कर देते हैं मेहमान को। घोड़ी ले गए, ज़िबा किए, गोश्त पकाए, पका के ला के दस्तरखान पे बैठ गए, उनको भी पेश कर दिया, वो भी खाए, खुद भी खाया। और खाने के बाद खाने से फारिग होकर बिस्तर पे आराम करने के लिए मेहमान को कहा कि आप एक काम करें, थोड़ी देर आप आराम कर लें, आप इतने लंबे सफ़र से आए हैं, थके हुए होंगे, आपका पैर दर्द देता होगा, सर दर्द देता होगा, लाइए मैं आपका पैर दबा देता हूँ, मैं आपका सर दबा देता हूँ, आपके सर में तेल लगा देता हूँ। इतनी मेहमान नवाजी कि उस मेहमान का दिल जीत लिया हातिम ने। मेहमान की खुशी की इंतहा न रही। बातें करते रहे, बातों बातों में हातिम ने पूछा आप कहाँ से आ रहे हैं, कहाँ जाएंगे, क्या मकसद था, क्या काम से जा रहे थे। अब जब इतना नज़दीक हो गया, इतनी मोहब्बत भरी अंदाज देखा हातिम का, उन्होंने कहा कि भाई आप बड़े अच्छे इंसान हैं, नेक इंसान हैं। और हातिम ने यह भी कहा कि हो सकता है मैं आपकी कुछ मदद कर सकूं, आप जिस काम के लिए आए हों, किस काम के लिए जा रहे हों, तो हो सकता है मैं भी आपकी मदद कर सकूं, आपके काम में हाथ बटा सकूं। तो उन्होंने कहा कि देखिए आप एक अच्छे इंसान हैं और एक अच्छे इंसान के नाते आप पे मैं भरोसा करता हूं और मैं अपना इरादा बताता हूं कि मैं किस इरादे से आया हूं, किस मकसद से आया हूं। कहते हैं कि मेरे बादशाह ने हुक्म दिया है मुझे, कोई हातिम नाम का शख्स है, बहुत ही सखी है, उसकी सखावत के चर्चे चारों तरफ हैं। तो उसकी सखावत के चर्चे को सुन करके मेरा बादशाह बहुत गुस्से में है, उसने दावत दिया और फिर लोगों से पूछा, फिर भी लोग हातिम का ही वाह वाह कर रहे हैं, हातिम की ही तारीफ़ कर रहे हैं। ये सब सुन करके मेरे बादशाह को बड़ा गुस्सा आया और उसने मुझे हुक्म दिया है कि जाओ हातिम का सर ले आओ, क्योंकि जब तक हातिम जिंदा रहेगा उसी की सखावत के चर्चे होते रहेंगे, मेरी सखावत का कहीं जिक्र नहीं होगा। मैं इस मकसद से चला हूँ और साथ में मेरे बादशाह ने यह भी कहा है कि हातिम की घोड़ी भी लाना, लिहाजा यही मेरा मकसद है और मैं जा रहा हूँ, हातिम के सर को काटने जा रहा हूँ, कलम करके लेके जाऊँगा। हातिम ने जब सुना ये तो थोड़ी देर के लिए खामोश हो गया कि मैं किस इंसान को पकड़ लाया। लेकिन कहते हैं ना कि सखावत तो सखावत है, फितरत तो फितरत है, इंसान अपनी फितरत से कभी बाज नहीं आता। एक बुज़ुर्ग का वाक़या इसी पे मैं आपको बयान कर दूं कि एक बुज़ुर्ग अपने हामियों के साथ, अपने मुरीदों के साथ जा रहे थे और जाते जाते देखा कि एक दरिया, एक नाला बह रहा है, बाढ़ आई हुई है नाले में, दरिया में, और एक बिच्छू एक लकड़ी पे आखिर हिस्से पे बैठा हुआ है लकड़ी के, और लकड़ी दरिया में बस ये है कि अब डूबेगी, अब डूबेगी, लहर मार रही, लहर की वजह से बस हिल रही है कि अब डूब जाएगी लकड़ी और बिच्छू उसमें डूब जाएगा। आपने देखा तो आपको तरस आया, रहम आया और आपने हाथ बढ़ाया और बिच्छू को बचाना चाहा। मुरीदों ने कहा कि हुजूर ये तो बिच्छू है, इसकी फितरत है, ये फितरत से अपने बाज नहीं आएगा, ये आपको नुकसान पहुंचा देगा। बुजुर्ग कहते हैं मियाँ ये एक जानवर होकर के अपनी फितरत से नहीं बाज आ सकता, अपनी फितरत छोड़ नहीं सकता। अरे हम तो अशरफुल मखलूकात हैं, हम तो नबी की उम्मत से हैं, जिस नबी के बारे में अल्लाह फरमाता है वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, सारी कायनात के लिए रहमत बनकर नबी आए, उसके उम्मती हम हैं। तो हम अपनी फितरत कैसे छोड़ दें, हम अपनी आदत से कैसे पीछे हट जाएं। तो ये हातिम की फितरत रही कि उसकी ये ख़ास फितरत ख़ास में शामिल था सखावत, जिसके चर्चे सारी दुनिया में आज तक हैं। कहा कि ऐ मेरे मेहमान, आप फिक्र न करें, आप जिस मकसद से आए हैं वो आपका मकसद ये समझ लीजिए कि पूरा हो गया, और उस मकसद में मैं आपकी पूरी मदद करूंगा। आप बिल्कुल इत्मीनान से सो जाएं, आप सही जगह पे पहुंच गए हैं, आप बिल्कुल फिक्र न करें।
یہ بستر حاضر ہے، اس پہ آپ آرام کریں، سو جائیں، صبح فجر سے پہلے پہلے آپ کا کام ہو جائے گا اور آپ یہاں سے خالی ہاتھ نہیں جائیں گے، میں آپ کے کام میں پوری مدد کروں گا۔ مہمان لیٹ گئے آرام کرنے کے لیے۔ صبح فجر کی اذان سے پہلے پہلے حاتم اٹھے اور آئے مہمان کے پاس، کہا بھائی صاحب اٹھیے اور چلیے فٹافٹ آپ کا کام جو ہے نا کرا دیتے ہیں، ابھی اندھیرا ہے، لوگ ابھی سو رہے ہیں کہ لوگ بھی نہیں جان پائیں گے، چلو تمہارا کام ہو جائے گا۔ چل دیے حاتم بھی ساتھ میں، اور وہ شخص کو بھی لیے علاقے سے باہر گئے جنگل میں، اور تلوار بھی ساتھ لے کے گئے۔ انہوں نے کہا یہ لوگ میرے مہمان، یہ تلوار پکڑو، اور یہ حاتم کا سر حاضر ہے، وہ شخص میں ہی ہوں، میرا ہی نام حاتم ہے، یہ شخص اے میرے مہمان، یہ میرا سر حاضر ہے، بدن سے میرے جدا کر دیں اور لے جائیں، اپنا مقصد کی تکمیل کر لیں۔ لیکن دوست، میرے مہمان، مجھے سر دینے کے بعد بھی اس بات کا غم رہے گا، اس بات کا افسوس رہے گا کہ میں حاتم کے یہاں ایک شخص آیا 2 سوال لے کر کے، لیکن حاتم نے ایک ہی سوال پورا کیا، دوسرا نہیں پورا کر سکا۔ اور میرے دوست، کل رات میں ہی میں نے اپنی گھوڑی جو ہے نا ذبح کر کے تمہیں پیش کر دیا کھانے کے لیے، لہٰذا میں گھوڑی اگر پتہ ہوتا کہ گھوڑی بھی آپ کو چاہیے تو گھوڑی میں ذبح نہ کرتا، لہٰذا یہ سر حاضر ہے اور آپ لے جاؤ، میرا سر کاٹ لو اور لے جاؤ۔ وہ مہمان نے جب حاتم کی زبان سے یہ جملے سنے تو اس نے تلوار پھینک دیا اور قدموں پہ گر گیا اور کہنے لگا کہ واقعی سخاوت آپ کی جو چاروں طرف مشہور ہے، اس میں کوئی شک نہیں، بے شک آپ سخی ہیں، میرا بادشاہ آپ کا مقابلہ کبھی نہیں کر سکتا، لہٰذا میں اس گناہ کو نہیں کر سکتا، میرے اندر وہ طاقت نہیں ہے کہ میں آپ کے سر کو قلم کروں۔ چل دیا بادشاہ کے یہاں، سپاہی واپس گیا تو اس نے پوچھا کہ لائے حاتم کا سر اور گھوڑی؟ سپاہی نے کہا کہ اے میرے آقا، وہ حاتم ہے، اس کی سخاوت کا مقابلہ آپ نہیں، کوئی نہیں کر سکتا، اس کی سخاوت کا جو انداز ہے، میں اس کا مہمان رہا، مجھ سے اچھا اور آپ کیا جان سکو گے، اس کا مقابلہ آپ نہیں کر سکتے ہیں، آپ چاہے جتنا کر لیں، چاہے جتنی سخاوت کر لیں، لیکن حاتم۔ بادشاہ نے اتنا سنا تو اس کا سر قلم کروا دیا۔ کہ کسی اعتراض کرنے والے نے ایک اعتراض کیا اور پوچھا کہ نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی کوئی ایسی شان بیان کرو، کوئی ایسا واقعہ بیان کرو جو حاتم کے بیان سے بڑھ کر ہو۔ پوچھا، کہا کہ وہ کیا واقعہ؟ کہا کہ حاتم کے یہاں ایک سائل آیا، ایک فقیر آیا مانگنے کے لیے، حاتم کے 7 دروازے، کسی روایت میں ہے کہ 10 دروازے، کسی میں 12 دروازے، بہرحال جو بھی دروازے تھے، 7 8 10 جو بھی تھے، 12 تھے۔ وہ سائل آیا اور سوال کیا اس نے، حاتم نے اسے دے دیا۔ سائل گھوم کر کے دوسرے دروازے پہ آتا ہے، پھر صدا لگاتا ہے، پھر سوال کرتا ہے۔ حاتم آئے دوسرے دروازے پہ اور اسے پھر کچھ دے دیا، پہچاننے کے بعد بھی دیا، انکار نہ کیا، اسے بھگایا نہیں، ڈانٹا نہیں۔ تیسرے دروازے پہ آیا، وہی سائل گھوم کر کے اور پھر آواز لگائی، دے مالک کے نام پر اے سخی۔ حاتم کی سخاوت یہ تھی کہ پھر پہچانا کہ یہ تو تیسرے دروازے پہ جو آ رہا ہے یہ وہی ہے جو پہلے دوسرے پہ آیا، وہی تیسرے پہ بھی آ گیا، لیکن حاتم نے پھر بھی دے دیا تھا۔ چوتھے، پانچویں، ساتویں ہر دروازے پہ آتا رہا، حاتم پہچانتے ہوئے بھی نہ نہیں کہا، اسے ڈانٹا نہیں، اسے بھگایا نہیں، بلکہ حاتم کی یہ سخاوت تھی کہ اس نے 7 دروازے پہ سائل کو دیا۔ عاشق رسول نے سنا تو کہتے ہیں یہ تو حاتم کی شان تھی کہ ایک دروازے پہ دیا سائل کو
تو اسے اس کی حاجت پوری نہ ہو سکی، وہ دوسرے دروازے پہ آیا، دوسرے دروازے پہ حاتم نے دیا تو سائل کی حاجت پوری نہ ہو سکی، اس لیے وہ تیسرے دروازے تک آیا، چوتھے دروازے تک آیا، پانچویں ساتویں، یہاں تک کہ ہر دروازے تک آتا رہا، اس کی حاجت پوری نہ ہو سکی، اس لیے وہ ہر دروازے پہ آتا رہا۔ میرے نبی کی شان کیا پوچھتا ہے؟ ارے میرے نبی کی شان تو یہ ہے کہ میرے نبی کی بارگاہ میں، میرے آقا کی بارگاہ میں جو ایک مرتبہ آیا اور سوال کر دیا، نبی نے اتنا نواز دیا کہ اس کو زندگی میں کوئی کمی نہ ہوئی، اس کی دنیا بھی سنور گئی، اس کی آخرت بھی سنور گئی، وہ یہاں بھی سرخرو ہو گیا، وہ وہاں بھی سرخرو ہو گیا۔ میرے نبی کا نوازا ہوا اتنا پا جاتا ہے ایک بار میں کہ دوبارہ پھر اسے نہ دنیا میں کمی پڑتی ہے اور نہ آخرت میں کوئی کمی ہوتی ہے۔ یہ میرے نبی کا مرتبہ ہے، یہ میرے نبی کی سخاوت ہے، یہ میرے نبی کی شان ہے، یہ میرے نبی کی عظمت ہے۔ یہ نبی کی عظمت و شان کا کیا کہنا کہ میرے نبی کا کوئی دنیا میں مقابلہ کیا کر سکتا ہے؟ میرے نبی کا کوئی ثانی نہ ہوا ہے نہ قیامت تک ہوگا۔ سبحان اللہ، سبحان اللہ، وما علینا الا البلاغ۔ السلام علیکم۔